जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बहुत बढ़िया हन। तो पिछला वीडियो में आप मन देखे रहे हा कि मैं हा खाना पीना बनाए चालू कर दिए हूँ अउ चिंटू ला अम्मा हा खिलावत हे। तो वही मेर ले फिर से हमन वीडियो ला स्टार्ट करत हन। हाँ, त अम्मा कहत हे अपन बेटा ल बताए बर, बजरंग ला बता दे मोर पैरा कट गए कहिके कहत हे। तो वीडियो ल देखी जान डरही। अउ हाँ, तो आज हमर भतीजा आदित्य के बर्थडे, तो जन्मदिन के बहुत बहुत बधाई बेटा जी। अउ तहूँ बोल दे मैया। मोर आदित्य नाती ला गाड़ा गाड़ा जन्मदिन के बधाई हो। नहीं पहुँच पाएन बजरंग बेटा, गुस्सा मत होबे। मोर पैर ह बल्ब म कटा गे। अउ आज मौसम भी ठीक नहीं है, बारिश होथे। तोर मितान गे हे रायपुर, अब का कारण गे हे तो ओकरे से पूछ लेबे, नहीं जानत होबे त। अउ तोर मितानिन गे हे फार्म भरे बर अपन कॉलेज के कोरबा। त मौसम जब साफ होही ना, तोर मितानिन आ लेही, त परिवार सहित पहुँचबो बेटा। त आज नहीं आ पाएन, बहुत कन कारण हे। आए के मन तो बहुत रहिस हे, आज के हमर प्लानिंग उहे रहिस हे जाए के, लेकिन जेन सोचे रहिबे तेन नहीं हो पावे, है ना। तो आज सनी भी आने वाला है, तो सनी बर भी खाना इहे बनत हे। तो ओकरो भी बर्थडे हे, सनी आही त फिर ओला बधाई देबो, बर्थडे के विश करबो, ठीक। तो ओमन ला आए में थोड़ा टाइम हो जाही, अभी एक आध घंटा शायद लग सकत हे ओमन ला इहाँ पहुँचे में। फिर बाद में मिलबो। हो गए तोर बात? हैं? नानू ल फोन लगा डर रहिस हे, हेलो, हेलो, हेलो कहत हे। हे, अम्मा मजाक करत हे कहिके, इसने अगल बगल ले गोठियात हे, तो आवाज आइस त जानिस फोन लग गे कहिके। दिखा बेटा, फोन लगा रहे हो? फोन लगा रहे हो? किसको लगाए हो बेटा? मम्मी को लगाया नहीं हूँ। नहीं लगाए हो? काट घलक दिस ओकर फोन ला। अब बैसुर हे, अपन मन से गोठियाही, ओला गोठियाय ल कहिहूँ त नहीं गोठियावे, अपन मन के भले गोठियाए। फेर सुनत ना, अम्मा कान दे के सही में थोड़ी लगाए गई। हेलो बोल ना बेटा, आवाज आएगा, हेलो बोलो। अरे। क्या है? हेलो कौन? फिर लग गया। तो खाना बने के बाद आ गे रहिन हे गोलू मन भी, तो सब खाना खा लिए हन और लाइट भी गोल हो चुके हे ती। तो मैं ह ना चुरचुटिया ल टोरत बैठे हूँ, अभी एकर मुहूर्त नहीं आए रहिस हे, अउ अभी टोर के रख ले रहिथों, तो सुबह जल्दी बनाहूँ कहिके अभी टोर के रखत हूँ, खाली बैठे हूँ त। तो ओकर बाद फिर सीधा सुबह हो गे जी, है ना। तो सुबह उठ गे हूँ मैं ह, अउ चिंटू ल ले गे बाबू ह खेलाए बर बाहर म। तो मैं सबसे पहले ना बिस्तर ला उठा देथों तुरंत तुरंत, नहीं तो बाद म फिर ढेर लगे लगही, तो तुरंत के तुरंत उठा देथों। अभी सुबह सुबह तो कुछ काम भी नहीं है, तो सुबह के काम तो अम्मा ह जल्दी उठथे तो ओकर लिए रहिथे। मैं बिस्तर ठीक कर दिए हूँ, देख सकथो, मस्त दिखत ना। जमाए के बाद बिस्तर अच्छा दिखथे, एक कनिक नहीं करबे ना तो बेकार दिखथे। तो देख सकथो किचन के काम हो चुके हे और चिंटू कहाँ चल दिए हे, चलो देखात हूँ आप मन। देखो सुबह के टाइम चिंटू हर हवय गोलू के साथ में ओकर कमरा में। बिक्किश। तो अब चिंटू ला गोलू खेलाही, तब तक मैं देख लेथंव अब का का काम बचे हे तेन ला। तो बाबू एती बर ब्रश करत हे, मैं ह सब बर्तन मन ला ले आथंव जमाए बर। तो टब म रखाए ना, तो एक साथ नहीं उठा सकों, तो पहली बड़े बड़े बर्तन मन ला ले आहूँ, ओकर बाद फिर सब छोटे बर्तन ला एक साथ उठा के लाहूँ। अउ गैस ला भी वो कर दिए हे नहीं जी, पोंछ दिए। तो वो जमा दिए और एक मन ला। तो अभी सब बर्तन ला उठा के ले आहूँ, बड़े बड़े बर्तन मन ला पहली ले आए रहे हंव। एक साथ उठाबे ना त भारी हो जाथे, तो पारी पारी करके ले आए हंव। अब जमात हंव सब बर्तन मन ला। तो चलो अब देखबो चिंटू का करत हे तेला। ले, मैं सुघर खेलत जी कहत हंव। क्या कर रहा है? ये मस्त बैठे बैठे अपन खिलौना में खेलत हे जी कहत हंव मैं। हाँ, ये का करत हे? ऐ होशियार चंद बेटी का करत हे? तिवरा भाजी बिछत हे। गुस्सा कर रही थी। कैसे? आप क्या कर रहे थे बताओ? भाजी को। हाँ? भाजी को। भाजी को उठा रही थी बेटा, आप गिरा दिए थे ना। हाँ। खेला ओ की थी। क्या करी थी? खेला में की। खिलौना में नहीं रखे थे आप, गिरा दिए थे नीचे में। हाँ। तो तो अब मैं ह आ चुके हव खाना बनाए बर। तो बाबू ले आए रिहिसे पालक भाजी बारी से, तो ओही म आलू डाल के बनात हव। आलू थोड़ा से बड़े-बड़े काट लिए हव ताकि फेंटाए मत आलू ह। तो हाँ, आलू डाल के बनाहूँ। अउ चिंटू हर देखो किचन म भी आ चुके हे, बदमाशी करत हे चिंटू बाबा ह। तो नहाए खाए के बाद म अब अम्मा ह कंघी करत बइठे रहिसे, फोरियाइसे बाल ला, ओखर बाद फिर मोला कहिसे ले बेनिया दे कहिके, काबर कि आगे आप मन ला पता चल जही। अउ फोरियाए बर मोला नइ देइसे, ओला लगथे कि दूसर के हाथ जब पड़थे तो कल्लाथे कहिके, तो अपन ह फोरिया लिस, ओखर बाद फिर मैं ह बेनियात हव, ओखर चोटी करत हव। तो दीदी ह बुआ के बाल ला बनात हे। एहिल का बेनी किथे? का बेनी किथे एहिल दीदी? केला चुंदी। तो यही हाथ में लगा हे सूजी, तेने पिरावत हे। लंबा हे बाल मस्त। तो अभी कोकरो होही संगवारी असन ही। एकरो ले ज्यादा लंबा रथे बेटा। देखे, खाली ज्यादा लंबा रहिसे, मैं काट दे रही हूँ, छोटे रही हूँ, तक हथे। काटे नहीं हे रे। तो झर गे। लंबाई ह हवा है, घना नहीं है। लंबाई इतके रहिस धुन एकरो ज्यादा रहिस? नहीं, 10-11 बजे थोड़ा घाम देखे ल मिलिस हे, तो मैं बहुत खुश हो गे रहेंव। कतका दिन म घाम देखत हव, तैसे लगे रहिस हे। अब बहुत खुशी लगत रहिस हे कि हाँ, चल अब बादर खुलही कहिके, लेकिन फेर जस के तस। अम्मा के हाथ म सूजी लगे हे, त ओह थोड़ा गांथ दे कहिसे, त गांथे हव ओकर बेनी। अउ फेर सोचत बिचारत बइठे हव, कतका बेर घाम करही कहिके देखत। बादर हे। हमन ला चना दे दिए हे दे अम्मा ह। ए दे। चना पहुंचा दिए हे हमर बर यही कमरा म। लाइट ह बंद हे, अभी ए पार के बंद कर दिए हे लाइट न। ए मौसम के इतना बेकार रे, मतलब ए मौसम म लगत हे नहीं, घर ले निकले ल नहीं मिलत हे लइका के वजह से। ए निकलही, मतलब एखर सर्दी कल के मौसम म अउ पकड़ लिए, पानी गिरिस त। फेर निकालहूँ त फेर एती तेती भागही। तेखर ले नहीं निकलत हन बाहर में। क्या कर रहे हैं बेटा? घर में बैठ के क्या कर रहे हैं? चना खा रहे हैं, बोलो। छीलत हे चना ला। नहीं छील बेटा, ऐसे खा लो ना। क्या खा रही हो मम्मी? प्राची, क्या खा रहे हो? चना खा रहा हूँ, बोलो। नहीं बोलना। मजाक नहीं है भैया, सही है, बज रहा है, कुटुम कुटुम बज रहा है। समझ नहीं आ रहा चिंटू कैसे खाता है, हैं? ऐसा लगता है कि मुंह को ऐसे बस कर रहे हैं, लेकिन कुटुम कुटुम बजता भी है, हाँ। चबा रहा है दांत में, है ना? आराम से खाओ बेटा, धीरे धीरे खाओ, आराम से खाओ बच्चा। हो गया? और खाओगी कि? खाऊंगा। और खाऊंगा। हम भी खाएं? गिर गया यहाँ पर। तो ठंड म घर के अंदर बैठ के मैं अउ चिंटू दोनों महतारी बेटा चना खाए के मजा लेत रहे हन। ओकर बाद फिर थोड़ा से फिर से बाहर निकाल लिए हन चिंटू ला। तो दुर्गा मन के छुट्टी होथे स्कूल के, देखा कैसे टिंग टिंग कूदत जात हे अउ चिंटू ओकर घर चल दिए रहिसे। तो जैसने चिंटू के निकलती होइसे, वैसने दुर्गा खुसरती होइसे। अब चिंटू देख डरिस ओला, तब फिर ओकर साथ म ओकर घर कोती भागत हे। तो थोड़ा देर के बाद म दे मामी हर अपन बूता जात हे, दुर्गा के अम्मा ह, तो ओकर पीछू पीछू निकलत हे चिंटू ह। अउ दुर्गा आ गए, कपड़ा बदल के आ गए दुर्गा ह। अब दुर्गा खेलाही, अउ एदे श्वेता मन आवत हे, अपन अम्मा के पीछू पीछू जात हे। श्वेता, "अम्मा 5 रुपया देना हो," कहत हे। तो अब लइका मन खेलाही चिंटू ला। एक झन लइका मोला का कहत हे? का साग बने रहिसे? तै का पूछेस मोला? का साग बने तुम्हारे घर के? हमर घर साग पूछे आज। का साग खाए अम्मा? पालक भाजी। पालक आलू। तो फिर अपन संझा के बूता काम के बेरा हो चुके हे, तो अब बैठे रहेन तब आ गेन घर म। अब चल, अब काम करबो। मैं सब कपड़ा मन ला निकाल लिए हव, टाइम हो गए, बहुत ज़्यादा टाइम हो गए हे, अउ मैं अभी निकालत हव, करीब 5:30 ले कुछ ऊपर होए लगिस, अभी कपड़ा निकालत हव। बैठे रहे हव ना, तो उठे के मन नहीं लगिस, मतलब बाहर में ही टहलत रहे हव। ओ दे कोकड़ा मन जात हे। ओए, का देथे? तो इमन ला ना सुबह धूप करही त अउ सुखो दूहूँ, एला भी ना एको ठी कुर्सी म रखहूँ सब ला। तैं हा बेटा, इही मेर निकाल के मत बगरा। क्या लाए हो चिंटू? पैम्पर्स बोल दे, चिंटू का पैम्पर्स। ए दे, ए दे, ए दे, गिर गए ना? दे दो, मम्मी को दे दो। क्या है बेटा? गिर बोल दे। पोको पैंट है, पोको पैंट। पोको पैंट है? हाँ। किसका है? चिंटू का। चिंटू का। क्या करता है इसको? चिंटू पहनता है, बोल दे। चिंटू पहनता है। ये। चलो घर में रख दो, जाओ। ए, चिंटू। तो सिता गे कपड़ा मन, त कल एला अउ दोबारा धूप दिखा देबो, धूप निकलही त। तो सब कपड़ा मन ला मैं निकाल लेथंव, ओकर बाद फिर खाना बनाए के तैयारी करहूँ। तो अभी हो चुके हे रात के समय, रात के अउ सुबह के भी समय बोल सकत हन, 3 बजने वाला हे। तो चिंटू ल ना लगे रहिस हे भूख, जोरों के भूख लगे रहिस ओला। तो मोला ना बहुत समय के, करीबन 1-1.5 घंटा पहिली से ही बोलत रहिस हे, "बिस्किट देना, बिस्किट देना" कहिके। लेकिन ठंड म उठे के मन नहीं लगत रहिस हे, तो भुलवार भुलवार के रखे रहे हव। तो मैं कहिथंव, "अरे लइका जात भुखाए होही तभे" कहिके फिर मैं उठ गे हव। देख सकथव आप मन, समय ला 3 बजने वाला हे। तो अब एला मैं हा बैठार के खवा दूहूँ बिस्कुट। तो पानी गरम कर लिए हव अउ एखर एला देखा मस्ती ला, अउ जान डरिस मोला देखावत हे कि मोबाइल म कइसे बोटोर बोटोर देखत थोकन। तो चलो फिर मैं एला खिला देथंव बिस्किट। अउ आज ठीक से हमर मन के नींद भी नहीं पड़े हे, उसनिंदा टाइप के एकर संग म। तो अब ये बिस्किट खा चुकिस, अब एला आथे नींद। बिस्तर में। क्या करेगा बिस्तर में? छोड़ के। क्या? छोड़ के। आप सोएंगे? हाँ। क्यों? अभी तो खाए हो ना। छोड़ेंगे, छोड़ेंगे। देख इधर, देख। मम्मी, छोड़ेंगे, मम्मी, छोड़ेंगे। हाँ, अभी तो खाए हो ना बेटा। मम्मी, छोड़ेंगे, मम्मी, छोड़ेंगे बिस्तर में। हाँ? बिस्तर में छोड़ेंगे।